एक काको ने भतीज हता। जो काको ने भतीज हता, जो भतीजे कियो काका ने। हाँ। के काका थे तो रोज जाओ पंचायती करवा। हाँ। जो दीकरा थे तो ठोको हकरो हकरो। ओहो। हकरो हकरो खाओ जो थे तो के राता माता हुआ परा हो। हाँ। काके कियो भतीजा ने। हाँ। के भतीजा, वटे हकरो हकरो खावा नी है। हाँ। वटे तो के पंचायतियों करनी पड़े गोमा गोमा री। हाँ। पंच पंच भेळा वे के। अरे। वटे पंचायतियों करनी पड़े। ने पंचायतियों करनी कोई करनी वस री बात नी। सही है। तो भाई भतीजे कियो। हाँ। के काका मूं थारे हाथे हाल। हाँ। तो का तू हाथे नी हालनो न वटे तो करीक बाटी हाथी आवे न करीक नी हाथी आवे। हाँ। भयंकर पंचायती वे। हाँ। तो वटे के बे दन ही भूखे ठोकीजनो पड़े। तो के ना के मूं तो थारे हाथे हालूं के। हाँ। तो के भाई हाल, भतीजो जिद करे ने हालियो काका रे हाथे। हाँ। काको ने भतीजा आया वटे गाम में। हाँ। गाम में वटे आया जको गाम में पंचायती हती। पंचायती करवा ढूका जब पंचायती करवा बैठा। अरे। जब वटे तो कोई सा रो के, कोई पाणी रो के, कोई बाटी रो के। ओहो। इयो करतो करतो भतीजा ने तो लगी भूख। भूख लगी जो की ओ काका को, मने तो भूख लगी, भूख लगी को। तो के पाड़े घर है। और घर ते तो बाटी खाई ने आवरो, हमें केजे जो थने खवड़ावे। अरे। पण थाऊं खवीजे तो कोनी, पण तो थाऊं जाई ने आवरो जो थने खवाड़े तो भी खाजी। तो के हो, हमें गियो वण घरे। अरे। एक पाड़े घर तो वण घरे गियो। घरे जाइन कियो, घरे कोण है? बेर बाई बारे। बेर आई बारे कियो के कोण हो? ओहो, मेहमान हो थे घणा तो। आवो रा, आवो रा, मुई सूं घरे। घरे में बेड़ाया लेकिन बेड़ावीन कियो के पाणी होणी पाइयो। ओ था तो बाटी खाणी भी कोई तो भूखा हो। के हाँ, के भूख तो लगुड़ी। तो के ठहरो, मूं थाने बाटी खड़ाऊं। अरे। गी जको सूरमो कीधु। सूरमो करी, हकरो गळ बीजो नोकी, अन पाट रे माथे पुरुषियो, पुरुषे ने कियो के हमें आवा जीमो। हमें बैठी बैठी वैरू नोके, वैरू नोके मने कियो, धोको ही लेन बैठी है। के तो नवी वात हंभळावो, मतलब, आंखों री तो वगर तो देखी, ने वगर होंभळी, एड़ी वात हंभळावो, अने थाळ जीमीन जो। हाँ। तो वणे भतीजे कोशिश कीधी, हाँ। कोशिश कीधी, पण वात के आई मारे होंभळी उड़ी, आई वात तो मारे होंभळी उड़ी। हाँ। पड़ी भतीजा रे माथे ले धोको ने। हाँ। धोको लेन पड़ी जो भतीजा ने पहला तो हगड़ो धोयो। अरे। धोवेन टोंगड़ो घरे पर ठंडियो ठंडियो लावे पर नोकी उकलड़ा माथे। उकलड़ा माथे लावे नोकियो। हाँ। नोकियो ने पछे कियो। हाँ। अने कियो रे, आ तो बेर आपने बाटी खड़ावी कोनी। हमें पाछो गियो काका पाड़े। हाँ। काका पाड़े जाइन बैठो। हाँ। काके कियो, कीकर भतीजा बाटी खादी? के आऊं, मतलब धापे ने आइयो। धापे ने आइयो के हाँ। तो के थूं बे, हमें मूं जाइन आऊं, देखो ने खाई ने आऊं, कीकर वे। हाँ। हमें यूं कहन काको आइयो वटे वण घरे। अरे। काके पूछियो, हो वेवाणी जी, के हो घरे हो? के वाय वाय, मूं घरे सूं। हाँ। आवो रा में। में आए वही थाळ आगो कीधो, पाणी रो लोटो, हाँ। ने एक हाथ में पंखियो, अरे। ने एक पाड़े पड़ियो धोको। ओहो। हमें बैठी बैठी वैरू नोके, हाँ। ने काका ने कियो, कियो के भाई वगर तो देखी, ने वगर होंभळी उड़ी। पहला तो मने वात हंभळावो एड़ी, पसे ओ थाळ जीमो। अगर थे एड़ी वात नी हंभळाई, तो ओ देखो परो धोको पड़ियो पड़ियो लियो रियो, हाँ। थारो तो मोकळ ने मारो धोको। अरे। हमें काके विचार कीधो रे, आ बेर तो बाटी खावा दीख। वणे बैठे बैठे डंको ठोकियो। डंको एड़ो ठोकियो के वेवाण जी, थे तो वटे वगर देखी ने वगर होंभळी वात और मसीरा ठोको। ने बारे के एड़ो मूळ आयो है, जको के 10 गाड़ियां जूतोड़ा है। ओहो। ने अतरो मोटो मूळ आयो है, गाम में जको के है, गाम रा तो के मूळा लेगे। के का वात करो? के हाँ, तो के थे बीजू, हूँ हमारे साथ मूळो लेन आऊं। पछे के थाने मूळा रो हाग करीन खड़ा। ओहो। आ मैं दौड़ी, हमें जाइन पूछी अन गली में, का भाई अठे मूळो आयो मोटो? के ओ हाँ, अठे तो नी आयो। तो के जड़ो कणी बीजे की पेली गली में आयो वी। दौड़ीन गी पेली गली में। के कोई भाई अठे मूळो आयो के? के मूळो अठे काड़ो, काड़ो मूळो? के 10 गाड़ियां माथे घालीड़ो। के हाँ, तो के थने ठई कोई। पेली गली में केन वातो दौड़ी परा ने। हाँ। जतरे आइयो वन्नो घरो धणी घरे। घरो धणी घरे आइयो के पूछियो। पूछियो मारे का, भाई साहब थे कटा रा हो? तो के मैं तो हाँ पंच, अठे आया था पंचायती करवा, ने भूख लगी जो थारे घरे आया तो बाटी खावा। तो के मारे घर वाले करे, थारे घर वाले तो के अठीन के कटा कोण आदमी आयो तो, जको के रूमाल थी झालो दीधो, जको थारे लुगाई तो गी भी वन्ने लारे। हाँ। वणे कियो करे रोड। माने मूं घरे नी पहुंच के बीजा रे झाला हाथे जाइयो। हाँ। पड़ियो तो धोक जको कीधो खवे। खवे करता ही आदमी निकल गयो। बेर तो गी अणगली। ने वन्ने मेली अणगली। हाँ। हमें बे जणा गिया मते मते। हाँ। एक ने मेली आथमणो ने एक ने मेली उगमणो। हाँ। हमें वो तो आराम थी बाटी खाए बैठो बैठो। हाँ। जतरे तो आया वण बैर रे पीरिया। हाँ। पीरिया आयन पूछियो, आओ भाई साहब, थे कटा रा? हाँ। वण काके कियो, मैं तो हाँ पंच। पंच हो जो कटे आया था पंचायती करवा। पंचायती करवा आया जब मने भी लगी भूख। भूख लगी जो मैं थारी बेटी हेटे आवे बाटी खावा टूके। तो के मारे बेटी ने मारे जमाई। तो के थाने काऊं कूं वेवाण जी, थारे बेटी ने जमाई लड़ाणा। दड़ीको लीधो हमें बूढ़ो। हाँ। दड़ीको लीधो जो थारे भाणेजी दोईतरी पड़ी वस में। हाँ। जो ठोकी माथा में होटो जो मारी। हाँ, के मारी दोईतरी? के हाँ। के कणे? के थारे जमाई। ना, ना, के हाँ। तो के हमें कटे? तो के हमें तो के दाग देवा गया, बाळवा गया। तो के मारे बेटी? थारे बेटी तो वी पागल जो वणने तो सफाखाना में भर्ती की दी। हाँ। इयो के हाँ। हाँ, हमें वा, वा आई जो वा तो रोवा ही ढूकी उठे। हमें गाम रा ही भेळा हुआ के काऊ, के काऊ। हाँ। आई के मारे साथ तो घरी बैठी थी के वा तो के एक ने तो मुंह पी। तो के मैं तो नी होंबळियो। हाँ। मने के कियो। तो के काऊ ठा है भाइयों के न? तो भाई वणे पंच कियो, हाँ, बात तो हासी है के, हासी है के, हाँ। हमें खासा एक जणा मनक भेळा हुआ। हाँ। हमें अठीन तो वा आदमी हो, बैर आई पासी दौड़े। हाँ। बैर आई पासी। हाँ। पासी आई जको आदमी सलू करे ने आई बारे। हाँ। बारे आयो, हमें मां वे तो मैं रोवे। हाँ। ने बैर आई बारे, बारे। हाँ। अने कियो रे मराया रे परा। हाँ। हमें बाटी खादोड़ी परी ऊंगोळे। वो तो सलू करे बारे आयो। जको पूछियो, हाओ भैया, के हाँ, के मारो घरो धणी घरे आयो तो। तो के थारे घरा धणी तो काऊं बात करूं? अठीन के कटा कोण बैरो आई थी। हाँ। जको के रुमाल रो झालो दीधो, जको थारो घरो धणी तो गियो को वठीने। अरे नो लड़ू पर रोदू नो। भाई लेता ही धोक दे दे अड़ गली। हाँ। हमें मां वे तो रोवे घरे। ने वा पासी दे वणा घरा धणी लारे। हमें घरा धणी होजे बैर ने बैर होजे घरा धणी। हाँ। हमें होजता होजता पूरा गाम रे ओळे दोळे सकारो काढ़ी। पूरा गाम रे ओळे दोळे सकारो काढ़े ने भाई एक जगह हुआ भेळा। हमें एक कातलो तो ठोकियो बैर घरा धणी रे। ने एक कातलो ठोकियो घरा धणी बैर। तो के पूछियो कि लड़ुआ थू मारे क्यों ठोके? तो के रोड़ी थू मारे क्यों ठोके? तो के थू के बैरा हाथे के झाला दीधे जो के बैरा थने परो बोलाइयो। तो के थू के आदमी यार झालो हाथे कीकर गी? हाँ। तो के मूं करो गी, थू गी। हाँ। तो के ना के मूं करो गी, थू गी। हाँ। तो के आए, आ तो भाई बात एक जैड़ी कीकर? हाँ। तो के इयो कीकर? तो के अपन वण आदमी उल्लू तो नी बणाया करो। हाँ। तो के हालो वण आदमी रे पाड़े पासे। हाँ। धके आइए जे तो घरे तो है घर रोवे हम। हाँ। के पूछिए वण बैर आवे तो हाय, मारी माँ ने, हाँ, इयो के रोवे हाय? तो के कहन के जमाई के दोईतरी माथा में होटो ठोकी जो फिर मुई हमें सफाखाना में भर्ती कीधी। अरे न पंच रो हाथ रो वाड़ा परो हिने रे। हमें है घर भेळा वेते दे वटे पंचायती हालती थी। हाँ। वटे हम पंच पंच भेळा उड़े बैठा था खासा एक जगह। पूछियो, हाँ, कि वो मोटी मूछ आलो पंच कटे के? हाँ। तो के वे बैठा धके। अरे भैया, थे मारे घर ने हेंगों ने इयो कीकर कीधे रे? हाँ। तो के वेवाण जी, थे मने काऊ कियो तो? हाँ। के काऊ कियो तो? के वगर तो देखी, वगर होंबळी बात करो, तो थाने बाटी खावा दूं। भाई, वगर देखी ने वगर होंबळी तो भाई एड़ी ज बात हुई। हाँ। तो भाई हेंगी पंच कियो, हाँ, कि भाई वगर देखी ने वगर होंबळी तो एड़ी ज बात हुई। धन्यवाद सा, आ बात हती। ओ चुटकुलो आपने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, ने मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।